मेहरारू के बात बा आजकल कोनो कार्यक्रम भैया जनता खाती ना यूट्यूब खाती होता। सोशल मीडिया के जमाना है, यूट्यूब के जमाना है। भोरे देखे के मिलता, रात में ना भोरे देखे के मिलता फेसबुक। मर्द मेहरारू के बात बा मेहरारू रूसल रहता री, मर्द बनावता रे, कहता रे अरे की काहे खिसियाइल रे बाड़ू, काहे खिसियाइल बाड़ू, अरे की काहे खिसियाइल बाड़ू, अरे काहे खिसियाइल रे बाड़ू। अब काहे खिसियाइल बाड़ू, जवन कमनी तोहरे के दे देनी। अरे की काहे खिसियाई बाड़ू जान ले बुका हो, अरे बोला हमर सुगनी अब परान ले बुका, अब परान ले बुका, अब मिजाज में। अरे की काहे खिसियाई बाड़ू जान ले बुका हो, वाह वाह, काहे खिसियाई बाड़ू जान ले। तनी मनी हमहू नाच लेब तनी, आज खुशी के मौका बा, भतीजा भइल बा तो तनी कमर हिलावे के चाहिए। हमनी के खुशी के माहौल में बानी जा तो तनी झूम के आवे के बा। अरे की काहे खिसियाई बाड़ू जान ले बुका हो, ए तनिया अरे बोला हमर तनिया, अरे बाबा बाबा बोला हमर सुगनी परान ले बुका हो। असगर भैया यही में जे हिंदी गाना के सुनवैया हो जा, उनका खातिर एगो हम है मारो। और चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा, चूड़ी आ चूड़ी ओ चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। आवा बोलो बहुत सारा कलाकार के जमा बड़ा बा, नाम लेब तो हमरा बुझाता कि 3 दिन लागी। नेहा राजी बानी, प्रियंका तिवारी जी बानी, विकास भैया के तरफ से पुरस्कार आयल, भैया के तरफ से पुरस्कार आयल, बहुत बहुत धन्यवाद। मरद कहता रे अरे की झुमका नथिया चूड़ी बाली, अरे की हर बाई ऊपर से नीचा वाले सजाई, ए मुकुल BR25 अरे झुमका नथिया अरे चूड़ी बाली के हर बनवाई ऊपर से नीचा वाले तोहरे सजाई। चंदन भैया बहुत अच्छे उद्घोषक बानी। लास्ट में मदद करता भैया, बस एक बाद हमारा लास्ट लाइन रही कहे कि
कि अब सोनरा के सौसे अब सोनरा के सौसे के सोनरा के सौसे अरे दुकान ले बुका अरे बोला हमर सुगन अरे परान बोला करे जा परान